जब सुपर पावर झुक जाए तो दुनिया सवाल जरूर करती है, ट्रंप का यू टर्न, तजारत या मजबूर हालात। चीन पर वार करते करते अमेरिका ने अपने पांव पर कुल्हाड़ी मार दी। क्या आईफोन बचाने के लिए ट्रंप ने इज्जत गिरवी रख दी? 125% टैरिफ का शोर और फिर अचानक से खामोशी। जब खामोशी भी एक बड़ी खबर बन जाए, एक कोड, एक फैसला और एक आलमी इक्तिसादी धचका, ये रियायत नहीं, तजारती जंग में पसपाई है। क्या ये मैशियत की मंतक है या सियासत की मजबूरी? आईफोन बच गया, लेकिन सवालात के तूफान से कोई ना बच सका। आप 92 न्यूज़ डिजिटल पर मेरा व्लॉग देख रहे हैं और मैं हूं सबा चौधरी। व्यूअर्स, ट्रंप के तजारती टैरिफ पर लिए जाने वाले यू टर्न पर तफसील के साथ बात करेंगे इस वीडियो में। ट्रंप का हैरानकुन यू टर्न, आईफोन्स को 125% इजाफी टैरिफ से मुस्तस्ना करना, तजारती जंग में अमेरिका की पसपाई है। अमेरिका के महकमा कस्टम्स की जानिब से इंतहाई खामोशी से एक नोट एलामिया जारी किया गया, जिसमें उन तमाम मसनूआत के कोड्स या नंबर्स मौजूद थे जिन्हें ट्रंप इंतज़ामिया की जानिब से हाल ही में चीन से अमेरिका दरामद की जाने वाली अशिया पर आयद करदा 125% टैरिफ या इजाफी टैक्स से इस्तिस्ना दिया गया था। कस्टम्स की जानिब से जारी करदा नोट में दर्ज कोड का मतलब शायद दुनिया 8517.13.00.00 के बेशतर ममालिक के लिए कोई अहमियत ना रखता हो, लेकिन अमेरिका के महकमा कस्टम्स की फहरिस्त में ये कोड स्मार्टफोन्स के लिए इस्तेमाल किया जाता है। और इस कोड को इस फहरिस्त में शामिल करने का मतलब ये है कि अमेरिका ने उस चीज़ को 125% दरामदी टैक्स से मुस्तस्ना करार दिया है जो गुज़िश्ता साल मालियत के लिहाज से सबसे ज़्यादा चीन से अमेरिका बरामद की गई है, यानी स्मार्टफोन्स। स्मार्टफोन्स के अलावा दीगर इलेक्ट्रॉनिक आलात और मसनूआत जैसा कि सेमीकंडक्टर्स, सोलर सेल्स और मेमोरी कार्ड को भी 125% इजाफी टैरिफ से इस्तिस्ना दिया गया है। चंद रोज़ कबल ही अमेरिका के सेक्रेटरी तजारत हॉवर्ड लिटिंग ने स्मार्टफोन्स के मामले पर बात करते हुए और इस ज़िमन में चीन पर इजाफी टैरिफ आयद करने के फैसले का पस्से मंज़र बताते हुए कहा था कि इसका मकसद आईफोन की प्रोडक्शन या पैदावार को बतदरीज चीन से अमेरिका मुंतकिल करना है। उनके इस बयान के फ़ौरन बाद स्मार्टफोन्स को टैरिफ से मुस्तस्ना करने का ऐलान एक हैरानकुन यू टर्न था, और हैरानकुन ये भी है कि इस इक़दाम से कबल इसका ऐलान अवामी सतह पर नहीं किया गया। ये बात काबिल गौर होगी कि अगर इस इंतहाई अहम बरामद पर इस्तिस्ना का ऐलान ना किया जाता तो अमेरिका के लिए इसके क्या नताइज होते। ज़्यादातर आईफोन और इससे मुतालिका मसनूआत मशरक़ी चीन में मौजूद एप्पल की फैक्ट्री में तैयार किए जाते हैं, और उन पर 125% टैरिफ आयद करने के ऐलान का असर अमेरिका में मौजूद एप्पल स्टोर्स पर गुज़िश्ता कई हफ्तों से ज़ाहिर होना शुरू हो गया था। आलमी टेक्नोलॉजी मार्केट रिसर्च फर्म काउंटर पॉइंट के मुताबिक अमेरिका में फ़रोख्त होने वाले एप्पल के 80% आईफोन्स चीन में तैयार होते हैं। एप्पल की मसनूआत पर इस कंपनी को होने वाले मुनाफे का तखमीना 40 से 60% के दरमियान लगाया जाता है। यानी अगर एप्पल की कोई एक प्रोडक्ट मार्केट में 100 रुपये में फ़रोख्त हो रही है तो उस पर एप्पल कंपनी को 40 से 60 रुपये के दरमियान मुनाफा हासिल होता है। अगर स्मार्टफोन्स को 125% टैरिफ से इस्तिस्ना ना दिया जाता तो मुमकिन है कि आम आईफोन के मॉडल की कीमत 1000 अमेरिकी डॉलर से बढ़कर 2000 अमेरिकी डॉलर तक पहुंच जाती। एप्पल के पास ये ऑप्शन भी था कि वो टैरिफ के नतीजे में बढ़ने वाले अखराजात को सार्फिन को मुंतकिल कर देते। मगर ऐसी सूरत में सवाल ये है कि क्या बाकी दुनिया ट्रंप की जानिब से आयद करदा इजाफी टैक्स को अपनी जेब से अदा करने के फैसले को कबूल कर लेती? अगरचे फिल वक्त आईफोन्स की अवामी सतह पर कीमत में रद्दोबदल या इसमें बड़े इजाफे को रोका जा चुका है, मगर कीमत में रद्दोबदल अभी भी मुमकिन है, क्योंकि ट्रंप इंतज़ामिया की जानिब से चीन पर पहले से आयद करदा 20% महसूलात का फैसला बरकरार है और इससे स्मार्टफोन्स को इस्तिस्ना नहीं दिया गया है। इस पूरे मामले में एप्पल के चीफ एग्जीक्यूटिव टिम कुक एक अहम शख्सियत हैं, और इस ज़िमन में अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप और चीनी सदर शी जिनपिंग दोनों के साथ ही बात और मुलाकात कर सकते हैं। ये कुछ अजब ना होगा मुस्तकबिल में अमरीका और चीन के दरमियान तजारती जंग में अमन कायम करने के लिए टिम कुक की तरफ से सालसी की जाए, और तजारती जंग में अमन की ये कोशिश अमेरिका और चीन की मईशतों को जोड़े रखने में टिम कुक के बड़े और बुनियादी किरदार पर मबनी होगी। टिम कुक का बतौर एप्पल के चीफ एग्जीक्यूटिव इंतखाब एप्पल के शरीक बानी स्टीव जॉब्स ने सप्लाई लॉजिस्टिक में उनकी बेमिसाल महारत की बुनियाद पर ही किया था। तजारती जंग से मुतालिक मामलात अब तेज़ी से आगे बढ़ रहे हैं।
امریکی پریس میں گزشتہ 2 روز کے دوران شائع ہونے والی رپورٹس میں دعویٰ کیا گیا ہے کہ وائٹ ہاؤس میں ٹرمپ کے تجارت سے متعلق معاملات پر نظر رکھنے والے مشیر پیٹ ناوارو کو بھی سائیڈ لائن کر دیا گیا ہے۔ پیٹ ناوارو ہی در حقیقت دنیا کے متعدد ممالک پر تمام تر ٹیرف عائد کرنے کے معاملے کے مرکزی کردار ہیں، اور ان کی جگہ لینے والے امریکہ کے محکمہ خارجہ کے سیکریٹری اسکاٹ بیسنٹ اب امریکہ کے تجارتی شراکت داروں کے ساتھ اس ضمن میں ہونے والے مذاکرات کی قیادت کر رہے ہیں۔ وہ ان شراکت داروں کے ساتھ مذاکرات میں مصروف ہیں جو ٹیرف کے اطلاق پر عائد 90 روزہ عارضی معطلی کو اس ٹائم فریم کے بعد بھی جاری رکھنا چاہتے ہیں، مگر گزشتہ 10 روز تک جاری رہنے والی افراتفری کے بعد ایک بڑا سوال پیدا ہوتا ہے، امریکہ کے پاس دوسرے ممالک کے سامنے پیش کرنے کے لیے کیا کچھ ہے؟ ٹرمپ انتظامیہ واضح طور پر صدر کے تجارتی منصوبوں پر عالمی اسٹاک مارکیٹس کے رد عمل اور سرمایہ کاروں کے لیے امریکی قرض کے محفوظ ہونے کی حیثیت سے متعلق سوالات سے خوف زدہ ہے۔ بانڈز پر شرح سود کو 5% تک بڑھنے سے روکنے کی کوشش میں امریکہ کو مزید نئے ممالک کے ساتھ ڈیلز یا سودے کرنے کی ضرورت ہے۔ در حقیقت گزشتہ ہفتے کے آخر میں اسمارٹ فونز اور دیگر مصنوعات پر ٹیرف سے استثناء کا اعلان ٹرمپ کی جانب سے لیا گیا ایک حیران کن یو ٹرن ہے۔ کیپٹل اکنامکس کے مطابق چین سے امریکہ ہونے والی کل برآمدات کا 1/4 حصہ اب 125% ٹیرف سے مستثنیٰ ہے۔ کیپٹل اکنامکس کا کہنا ہے کہ ٹیرف سے استثناء کے دیگر بڑے فاتحین بھی ہیں، جن میں تائیوان، ملائیشیا، ویتنام اور تھائی لینڈ بھی شامل ہے۔ تائیوان سے امریکہ کو برآمد ہونے والی 64%، ملائیشیا سے 44% اور ویتنام اور تھائی لینڈ دونوں سے 30% برآمدات بھی مستثنیٰ ہو گئی ہیں۔ امریکہ کی جانب سے عائد کردہ 10% یونیورسل ٹیرف پر بھی متعدد استثناء دیے جا چکے ہیں۔ یہ ان ممالک سے متعلق ہیں جو الیکٹرانکس مینوفیکچرنگ کرتے ہیں۔ نیا ٹیرف ان ممالک کو یونیورسل 10% ٹیرف استثناء کے ذریعے سے ایک مؤثر رعایت دیتا ہے جو امریکہ کو زیادہ مالیت کی اشیاء برآمد کرتے ہیں مگر امریکہ سے کم اشیاء درآمد کرتے ہیں۔ مثال کے طور پر تائیوان کی امریکہ کے ساتھ تجارت $74 ارب سرپلس ہے اور ویتنام کے ساتھ $124 ارب سرپلس ہے۔ یہ پچھلے ہفتے کے پیٹ ناوارو کی جانب سے لگائے گئے حساب کے بالکل برعکس ہے۔ امریکہ کا ایک تجارتی اتحادی برطانیہ ہے اور امریکی اعداد و شمار کے مطابق برطانیہ کے امریکہ کے ساتھ $12 ارب کا تجارتی خسارہ ہے، یعنی برطانیہ امریکہ سے زیادہ اشیاء درآمد کرتا ہے جبکہ اس کے مقابلے میں اس کی امریکہ کو برآمد کم ہے۔ برطانیہ سے امریکہ کاروں کی برآمد پر اب بھی 25% ٹیرف ہے۔ برطانیہ سے امریکہ سب سے زیادہ کاریں ہی برآمد کی جاتی ہیں اور یہی صورتحال برطانیہ سے امریکہ برآمد کی جانے والی ادویات کا بھی ہے، اور اب امریکہ بانڈ مارکیٹس کے ساتھ اور اپنے آپ کے ساتھ بھی بات چیت کر رہا ہے۔ باقی دنیا اب یہ دیکھنے کی منتظر ہے کہ آگے چل کر کیا ہوتا ہے۔ تو ویورز، آپ امریکی صدر ٹرمپ کے تجارتی ٹیرف اور حالیہ یو ٹرنز کے بارے میں کیا رائے رکھتے ہیں؟ کامنٹ سیکشن میں ضرور بتائیے گا۔ فی الوقت مجھے دیں اجازت، اللہ حافظ۔